संगवारी हो, हम आज मउहा बीने आए हन। आज नहीं, डेली जाथन। त हम मउहा बीने आथन, तिहाँ पूरा एकदम जंगल हे, जंगल हे, देख सकत हो एदे, पूरा खतरनाक। अउ इतना घाट है ना, करखा, इहाँ ले गिरियो त सीधा कहाँ पहुँचियो, देख सकत हो एती, झरिया पहुँच जइहो। झरिया यानी कि नाला, छोटे नाला। त हमला पानी पियास त वही अंग ला ले जथन, झरिया अंग ला। देख सकत हो, हमर मउहा तो ज़्यादा नहीं गिरे, अउ जब गिरथे त थोड़ा सा बीने घल नहीं सकाय। इहाँ तो केना के दिन ले नहीं बीना ले कुछ ज़्यादा गिरा है। ओ दे बीनत हे ओ। अउ मैं, मोला तो बीने ले बने नहीं, त मैं तो बीनत नहीं हों। बनथे बने ले, लेकिन लइका हर उठथे तहाँ रोथे, तेकर चलते मैं नहीं बीनत हों। देखो संगवारी हो, कोन कोन मउहा बीने जाथव, तेला कमेंट म बताइहो। हम तो जथन मउहा बीने, अउ मउहा बीने में तो कोई गरीब दुखी वाली बात नहीं है, कोई भी बीन सकत है, किसान घलेक, गरीब घलेक, सब बीन सकत है। त ऊपरे ले हमू घलेक बीने आथन। त मैं तो नहीं बीनत हूँ, एक ही झन बीनत है, त एक ही झन में तो भखिस सकथन, ज़्यादा नहीं। कहाँ रे तेंदू, कहाँ है? देखो संगवारी हो, एदे तेंदू अतरी बीन है। अउ रही सही, लेकिन नी बीने ज़्यादा। देखो हमर मउहा कतेक गिरा है, ये दे। ऊपर मा कूचा नहीं आइसे, कूचा कम है, ये दे, देख सकत हो। ये साल कम है, अगले साल तो ज़्यादा रही, लेकिन वो टाइम हम चैनल नहीं बने रहेन, त नहीं बनाएन वीडियो। हाँ, दूसरा हाथ। संगवारी हो, ये तो कथे कि मउहा नहीं बिनाए। अगर मैं ओला देखूं त मउहा बीनो नहीं कथे। एंग ले देखो संगवारी हो, कतेक घाट है। अउ एती ले कस करके देख उतारो। एती, एती ले नजर लगाओ अब। अब ये बीनत है, तेला देखो किसे बीनत है, कतेक स्पीड। अब मैं तो नहीं सकूँ बीने का। अरे, ए तोर ले तो ज़्यादा ए ते बीन दही, लेकिन उतरे नहीं। हाँ, एक झन म नी सकन। हम एक दुई झन म नी सकन संगवारी हो, मउहा ला बीन डारे, काले कि ज़्यादाच मउहा है हमर। एती तुमन ला जतेक धुरिहा दिखत होही, ततेक धुरिहा तक हमर ए। अउ एती ओद दिखत है, ओइती पेड़ दिखत है, लेकिन नहीं दिखे। पेड़ उड़ छेंकत है, तुमन ला नहीं दिखे, मोला तो दिखत है कम से कम। अगर दिखिस होही तो समझ सकत हो। अउ वो पार घला है। अउ ओत्ती घला है, ओत्ती, ओत्ती के जंगल में बड़ ज़्यादा है। अउ हम आदमी घल ज़्यादा होथन, लेकिन आधा झन ओत्ती ले जथे नजदीक ला, लिखठे ला। अउ हमें एती ला आथन, काले कि यंग आए ले कुछ अलग मजा है ना। एती तेंदू मिलथे, भेलवा मिलथे, सब पाका मिलथे हमला। अब ओती तो नहीं मिले, कहाँ ले मिलही, ओती कछु नहीं है। रहे ले जंगल ही चे, लेकिन वो भरे तेंदू नहीं है, भेलवा नहीं है, ये सब नहीं है। अब एती हरा है, त आथन ता बाकी मजा आथे। संगवारी हो, अभी महू बीन देखे ला आए थोड़ा सा, ये दे, त कुछ एकर अतेक स्पीड तो बीने नहीं सकों मैं, बाकी हल्का फुल्का सकथों। तो संगवारी हो, हम तो मउहा बीन बुनीन के घर जात हन, देख सकत हो एदे। अब एकर मम्मी तो अद्द जइसने, ज्यादा दूरिहा रेंग दे इसने। तो चलो हम चलथन घर की ओर। तो घर ना रे संगवारी हो, ते मोला ओगरत नहीं है, रेंगाइच करत है एकदम टिड़िक टिड़िक। ये तो देखो, आज ही ओगरिस कहत होता, नहीं तो ओगरत नहीं है। अब हम तो नान बड़ भांड़ा ला भरवा नहीं सकन, काबर कि अभी कोई नहीं है वहाँ, सुनसान हो जइसो जंगल इत्ते। ता थोड़ा सा डर लागिस, तहने हम आत हन जल्दी। ये दे, मउहा ला छोड़ छुड़ी के, एक घी जल्दी तो नहीं आता। 1:40 में होत ही अभी। ना रे। भाखिच नहीं घेरे हमर टुकनी। खाएन तहने नहीं बीनल, खाना खाएन तहने थोड़ा सा एती ओती आराम उराम करन, फिर आत हन घर। देखो एला। हाँ, हमर मउहा हर सूखा सूखा है, कांचा ला नहीं बीनल, तेकर चलते नहीं भरिस, नहीं त तो धरे ले नहीं बेन रहतिस हमला का काम हे रतन। हम सूखा सूखा वाला बीनथन। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर सब जती करिहो। अउ वीडियो ला यही ठन ले लास्ट करथन, मिलबो अगले वीडियो में।